तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे अक्ती तिहार। हाँ, तो आप मन ला मोर परिवार की ओर से अउ मोरो तरफ से आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ अरुणा के तरफ से भी आप मन ला खाए के तिहार हे, लेकर तो खाए के तिहार हे। गजब बेइज्जती है। खाए के तिहार कहते, खाए के तिहार कहते संगवारी हो। चल, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर तरफ से आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे अक्ती तिहार का। तो ले तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मोर तो चेहरा दिखत नहीं है। तो दिखत हे, चले का तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर तरफ से आप मन ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ? अउ मोर भाई तरफ से तको हे। अउ? अउ पूरा परिवार के तरफ से आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। आप मन भी अक्ती तिहार मानत हो। हाँ। कमेंट में जरूर बताओ। वाह, तक अब मानी नहीं अक्ती तिहार, तीज भर मानबे। अउ अरुणा के आज खाए के तिहार रे संगवारी हो, किहिस ना खाए के तिहार रे कहिके, आज ओकर खाए के तिहार रे, देखबे आज कैसे खाही तेला। अउ ओकर संगवारी मन सुसवाए लही, अउ ये ओकर मन घर सुसवाए जी, देखबे बाद में ही सुसवाए बर अभी। तो अभी फिलहाल संगवारी हो, अभी माता देवालय में मैं अभी यह लेगत हूँ, धान लेगत हूँ, धान चढ़ा के हूँ, वापस अउ लहूँ, तभी जावत हूँ मैं यहाँ आके। अभी माता देवाला जावत हूँ संगवारी हो, अभी आप मन ला देखाहूँ अभी माता देवाला ला अभी। ए हरे हमर माता देवाला संगवारी हो, आप मन देख सकथो, इंचे हमन ह गाड़ा छोड़े बर जाथन। ए हमर छत्तीसगढ़ के परंपरा हरे संगवारी हो, आप मन देख सकथो। अक्सर करके ये गांव में मनाए जाथे अक्ती तिहार। ये शहर के मन ज्यादा नहीं जाने, अक्सर करके गांव में मनाए जाथे तिहार इस प्रकार के। बहुत धूमधाम से मनाए जाथे संगवारी हो अक्ती तिहार ला। अक्सर कर किसान भाई मन और अच्छा तरीका से जानथे त्योहार ला। अभी पूजा करत हे संगवारी हो, आप मन भी देख सकत हो। एला लगभग लगभग पाँच या सात भंवर घुमाथे, ओकर बाद धान के पूजा करथे, फिर वो धान ला घरो घर बांटथे संगवारी हो, दोना में करके। और आघू आघू में दू झन बइला रेंगत हे और धान छीतत हे, और किसान भाई हरे, और आघू में दू झन बइला, अउ एक झन पाछू तरफ पानी ओरसत हे और धान बोत हे अभी संगवारी हो। अब धान लुए के टाइम आगे संगवारी हो, अब आप मन ला धान लुके देखाही हमर संगवारी भाई मन ह। जैसे किसान भाई मन शुरू से अंत तक किसानी करथे, उसने टाइप के यहू ला दिखाथे संगवारी हो अक्ती तिहार के दिन। अब हमर किसान भाई मन अभी करपा उठाथे संगवारी हो, देख सकथो, ऐसे करपा उठाथे हमर किसान भाई मन ह। चलो, चलो। अब करपा उठाए के बाद अब भारा डोहारत हे, भारा ला डोहार डोहार के ओमे रखत हे। अइसने जइसे किसान भाई मन करथे, वइसे वइसे तिहार के दिन कर करके दिखाथे संगवारी हो। अभी भारा डोहारत हे। अभी हमर गांव के सब सियान मन बैठे संगवारी हो, आप मन भी देख सकत हो। ये दे सियान मन अभी बैठे हे, एमन सब झन अभी गाड़ा लेगे बर आहे संगवारी हो, गाड़ा छोड़े ला आथे अउ गाड़ा लेगे बर आथे आज के दिन। अभी गांव के सियान मन अभी पूजा करत हे संगवारी हो, आप मन भी देख सकत हो। पांच झन या फिर सात झन मिलके पूजा करथे, लेकिन अभी फिलहाल अभी पांच झन मिलके पूजा करथे संगवारी हो। ये हमर गांव के सियान हरे। हाँ, ये माटी मा उपजे भैया कोदो कुटकी धान गा। अभी हमर विक्रम भैया अभी प्रसाद बांटत हे संगवारी हो। ओला सियान मन खिसियात रहिस हे, पहले हाथ ला धो का, तब प्रसाद ला बांटबे कि, तब हाथ धोए बर गे रहिस संगवारी हो, तब आके प्रसाद ला बांटत हे हमर विक्रम भैया ह। देख सकत हो ये दे, अब धान ला बांटत हे संगवारी हो। अब एला खेत में लेके पूजा करही और धान ला छिटही संगवारी हो, बोही। संगवारी हो, अभी मैं ह शीतला मैया मंदिर ले आ गे हूँ, अभी धान वान ला ले हूँ। अब एकर बाद मस्त खाना वाना खाहूँ, ओकर बाद मुंगनानी जाहूँ, वहाँ अपन खेत हावे त वहाँ धान वाला छीत के आहूँ। तो अभी खाना वाना खा लेथों, ओकर बाद अभी मंझन हावे, फिर सांझ होही, ओकर बाद फिर चलहूँ। लानो साग भात जल्दी लानो। का का रांधे संगवारी, अभी अरुणा देखथों, वो अभी रांधे, अभी का का रांधे, कोई रोटी वोटी रांधे तहू जिंदा होही, वइसने लगत हे मोला। अभी लान का तुमन देखात हन मैं। वो लात हे संगवारी हो, अभी लावन दे का का साग वाग रांधे ते। लानो जल्दी, आज अक्ती तिहार हरे आज। ये दे संगवारी हो, लाए अरुणा ह, अउ रोटी थोड़ा जिंदा सन लगत हे, बरा बरा ह, लेकिन ठीक हे, वइसने लगत हे। तुमन देखाय दो संगवारी हो, का का रांधे हमर घर। ये दे का बोलथे, भजिया हे, बरा हे, रोटी हे, अउ अंडा सब्जी हे, अउ चावल हे संगवारी हो। ये दे अबे अरुणा ना पहली भट रही, हाँ, पहली वो खात रहे, वो तो खड़े संगवारी हो, देख सकते हो दे, अउ गिच गिच करत हे वो दे, वो पहली भट रही अभी। अभी ओकर संगवारी में सुसवा गे से चिल्लाओ ना, तब ऐसे सुसवा गे रहिस अभी। अभी ओकर संगवारी मन है ना, अभी हमर घर अभी सुसवा रही ना हो। हाँ। हाँ, ये सुसवा से ओकर मन घर ले खा के आ गे, अबे ये ओकर मन घर अभी खाए जाई अभी। अरे हो, जो मैं हा का बोलथे, शीतला मंदिर धान ला रहे हो ना, वो धान ला अभी खेत में सीते बर जात हूँ माँ के साथ। अउ अरुणा हा अभी ओकर आज खाए के तिहार, आज दिन भर खात हो, पाछू डाहन जा संगवारी हो, देख सकते हो। अउ फिलहाल अभी वो पपीता ल खात रहिस, वो देख, पपीता ल पूरा खात रहिस वो। ओकर बाद फिर वो रोटी वोटी तको खाही संगवारी हो। तभी मैं माँ के साथ अभी जात हूँ मैं खेत, उहाँ धान वाले सीत के आहूँ। अउ उ डहान ले बैठ के आहूँ कहात रहिस माँ, माँ वहाँ दे हाय संगवारी हो। वो लुकावत हो, देख सकते हो, हमेशा लुकाथे संगवारी हो अभी। वो देख संगवारी हो, कैसे खात तेल देख के देख। अब सकल लुकात हे, वती जाए ना, ओड़ ओड़ हन जात रहिसे। अब अभी देख, अभी समझ आइस एला। देखा ना, अब का हो गयो? आज ओकर खाए के तिहार हे, अक्ती तिहार नो हे, अरुणा खाए के तिहार हे आज। ले गोठिया ना हो। अब संगवारी हो कि कत भला हो गया, चुपचाप मिटका के संगवारी चल जात हूँ मैं अभी। वही देखत हे, वही देख, कैसे देखत हे, देख। अबे जो सब्बो केरा हे संगवारी हो, ये पूरा अरुणा के पेट में हमही संगवारी देख कैसे भागत तेला। केरा ल तको खाए में बैठ रही, देख, आहा दे। एक अहू अकन केरा, अउ वहां डाहन जात हे खेबड़ी हा। ओ देख, अतना अकन पूरा केरा ल तको, पपीता ल तको भर दिस, होगे पपीता, अउ केरा ल खा दिस, अउ उ डाहन जावत तेल देख, वहां कैसे का देखो, ओकर पेट में तको हमारे सब चीज हमारे जथे, तो काला बताऊं, ब्रह्मा विष्णु सब हे ओकर पेट में। अभी हमन खेत पहुंच गेन। एला कथे किसानी, ये दे संगवारी हो, अपन एकदम शर्माथे हो। देख, माँ एकदम शर्माथे संगवारी हो, नहीं तुम्हारा माँ दिखाते हैं, एकदम शर्माथे हो। का कथे, 10 के फॉलोअर होही तब मैं तो वीडियो में आहूँ कथे संगवारी हो। अभी वो वीडियो में नहीं आओ तो जल्दी जल्दी आप मन 10 के फॉलोअर करो और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ना, चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। ओकर बाद फिर माँ ना 10 के फॉलोअर होही तब तो वीडियो में आहूँ कथे, एकदम शर्माथे हो। किसानी दाई ओला कथे संगवारी हो, देख सकते हो दे, वो दिखत हे पाछू पाछू आवत हे। अभी खेत में भी पूजा करबो, धान बोबो संगवारी हो अभी हमन हा। बने खान ना रे। पानी मैं पीऊँ तो एक काला पीऊँ। धरती माता ला। जय भगवान, सूर्य भगवान, एक तरफ भगवान। जय भगवान। हो गया? अरे दे। चलो। अब अतिक जान के पूजा हो गए संगवारी हो। अब मोर खेत खार के अब घर जाहूँ, अब डायरेक्ट अब यहाँ से अब आप मतलब घर में जाके मिलूँ, खेत खार के पूजा उजा कर रहा हूँ मैं अक्ती तिहार के। अक्ती तिहार हमार मना गे संगवारी हो। चलो अब घर जाबो अब। अब वीडियो ला माँ बना संगवारी, तुम्हारा माल दिखाए न कैसी वीडियो बना तेला। ये उठ के भागा संगवारी हो, माँ वीडियो बनात रहिस अभी। ये दे अरुणा आगे संगवारी, अभी हमन अभी रात हो गए, फुरमा का बैठे बर गे रहेन ता। अउ केतना केरा ल खास बता भला? एक ठन। हाँ? एक ठन। देखा भला? एक ठन खाओ का था, ले देखा, केतना केरा ल खा तेल देखा महू हा। छे ठन रहिस हे। हाँ। छे ठन, ता ये दे तीन अउ ये दे। हाँ, देख अभी। पाँच ठन हे ता एक 10 ठन रहिस, एमे चार ठन ला खा डरिस हे, अउ अलग से एक ठन वीडियो पपीता। बनाए, वीडियो में गिन लूँ, के ठन केरा रहिस। वाह, अउ तो भात रांधे सो, हमन तो खा के आ गेन पेट भर। अउ ते हो? हम तो अभी खानी है, तुम मन ला देखत रहे, तुमन तो बोझ के आ गए हो। अब तो दांत देखा, देखा, दांत देखा, दांत देखा। ते हाँ, ये कैसे करते देख। अबे यार। देखा ना, दांत लो, दांत दिखा वाला। ये देख ओकर दांत देख, अउ 2 मिनट घसथे दादा, एला बरस केहे बर का देख, एला बताओ संगवारी हो, एला बरस करे बर केहे लगथे, अउ काम करे बर केहे लगथे, अउ खाए भर बर केहे नहीं लगे। खाए बर कोन ला केहे लगथे? हम तो हर रोज बरस करथन, त देखत नहीं तो ते जान तो कान जान। वाह, ये एको दिन बरस नहीं संगवारी हो, अपन ढंग से देख सकते हो दे। अब वो दे मार उसा गे तोर सेती कर। अउ का बोलथे, अंडा साग रांधे रहे ना, आज बराबर रांधे रहे, सब कुछ दू दू ठन खाबो कहिके। त ए टुरी ह मोरो बांटा ल खा डिस, माँ के बांटा तको खा डिस संगवारी हो। ना। बहुत झूठ बोलता, चल तो दिखला, छह ठन अंडा रहिस। वहाँ जब देखाए बोले कि मैं नहीं जात हूँ संगवारी हो, वो खा रहे हो, अउ खा रहे हो, देखाए मैं नहीं जाऊँ मैं। ये देख, वाह, अंडा ल देखाए ले कि मैं नहीं जाऊँ संगवारी हो, खा रहे हैं। ये खा रहे हैं अंडा वंडा ला, अउ ये बतात हे, अउ देख, ये दे। अउ रोटी रांधे रहिस ते गिनती में रांधे, अब गिन के रांधे रोटी, अतना ल भाई खाही, अतना ल माँ खाही, अतना ल मैं खाहूँ। अउ सबे झन के रोटी त आधा एकरे पेट में चले दे दादा। अब तो काला बताहूँ संगवारी हो। हाँ, चल ले, चल वीडियो खतम करब ले तो। का कहूँ कथे, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगही त चल कथे। आप मन ला वीडियो अच्छा लगही त वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलहू। हाँ। त आप मन ला वीडियो के करके आप मन ला मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। हाँ, तभी के लिए ओके बाय। ओके बाय। कल जार वीडियो में जरूर मिलबो। हाँ, बाय।